अस्सलाम वालेकुम नाज़रीन। प्रोग्राम डिबेट संगत मां है मुंहिंजो मेज़बान फ़याज़ नायच ऐं मूं संगत मुल्क जा सीनियर सहाफ़ी जनाब शाहीन कुरैशी साहब ऐं जनाब ज़ुहैब ज़रदारी साहब मौजूद आहिनि ऐं गुफ़्तगू कंदासूं अॼोके ॾींहुं मुल्क जे जेको तमामु इंतिहाई जंग वारी सूरत हाल हुई सियासी माहौल जे अंदरि, ख़ासि तरह मुल्क जे ॿिनि आइनी इदारनि में पार्लियामेंट ऐं सुप्रीम कोर्ट जे विच में अॼु उहो मामिलो जेको हुयो अचानक जेको आहे उहो थधो थींदे नज़र आयो ऐं उहा थधाइण जेका असांखे नज़र आई उहा सुप्रीम कोर्ट जे तरफ़ां नज़र आई। सुप्रीम कोर्ट जे पारां जेके ऑर्डर जारी पिया कया विया ऐं चूंडूं कराइण जे हवाले सां ऐं जेको ज़ोर रखियो पियो वियो मुज़ाकरात ऐं ॻाल्हियुनि जे लाइ, अॼु उहो बिल्कुलु टोन डाउन थियो। उहो अॼु चीफ जस्टिस साहब जो चवणु इहो हुयो त हू कंहिंखे बि का हिदायतूं कोन पिया ॾियनि ऐं का टाइम लाइन कोन पिया ॾियनि, पर आइन जे करे गॾिजी वेहिजे त सुठी ॻाल्हि आहे। इहो हुयो टोन। ॿिए तरफ़ जेको आहे वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ साहब खे एतमाद जो वोट जेको आहे उन वठी छॾियो। इहा करारदाद जेका आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी जे चेयरमैन मुल्क जे परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी साहब ऐवान में पेश कई ऐं कल्ह राति जेको आहे जेका आहे उन करारदाद खे 180 मेंबरनि जो वोट ॾिनो ऐं चयो इहो वियो असांजे स्पीकर साहब पारां। जेकॾहिं मौलवी अब्दुल शकूर साहब जो जेको हादसो थियो, जेकॾहिं उहो फौत न थिया त अॼु 181 वोट हुजनि हा। बहरहाल उन सां गॾोगॾु जेका आहे मतिलबु जेका मुख़ालिफ़ धुर आहे उन बि जेको आहे वज़ीर अज़म खे एतमाद जो वोट ॾिनो त ऐं उनजे करे वज़ीर अज़म राजा रियाज़ वटि हली वियो ऐं उनखे महिरबानी चयाईं। टी जेका ॻाल्हि आहे उहा आहे त राति जी डेवलपमेंट आहे। हिकिड़ो अहम ख़त जेको आहे उहो स्पीकर क़ौमी असैम्बली पारां चीफ जस्टिस साहब खे लिखियो वियो हो। 5 सुफ़नि ते मुश्तमिल उन ख़त जे अंदरि पार्लियामेंट खे जेके कल्ह जेके तक़रीरूं थियूं हुयूं पाकिस्तान पीपल्स पार्टी जे चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहब ऐं ॿियनि जेके तक़रीरूं कयूं, जंहिंमें ऐवान जे तक़दुस जी ॻाल्हि कई वई हुई ऐं सुप्रीम कोर्ट जे रिमार्क्स ऐं फ़ैसिलनि खे ऐवान जी तौहीन सां बराबरि जेको आहे करार ॾिनो वियो हो। उन हवाले सां स्पीकर साहब जेको आहे हिकिड़ो तफ़सीली ख़त जेको आहे उहो चीफ जस्टिस साहब खे लिखियो आहे। इन्हनि मौज़ुअनि ते गुफ़्तगू कंदासूं ऐं शुरुआत कयूं था शाहीन कुरैशी साहब सां। कुरैशी साहब, आज मुझे जब ये मैं देख रहा था ऐवान के अंदर जब बिलावल भुट्टो ज़रदारी साहब अपना वो करारदाद पेश कर रहे थे और उसके बाद जब ये सुप्रीम कोर्ट के अंदर चीफ जस्टिस साहब के रिमार्क्स आए और 2 जज साहबान बिल्कुल खामोश बैठे रहे और अपना शाह महमूद कुरैशी साहब ने जो बात करने की कोशिश की तो उसको कहा गया कि कोई भी सियासी बात यहाँ ना करें, तो एक तरह से बिल्कुल वाज़े हुआ कि पाकिस्तान की पार्लियामेंट की सुप्रीमेसी जो है वो बिल्कुल अपना उसको तस्लीम किया गया है और जो पार्लियामेंटेरियंस ख़ास तौर पर 2-4 अपना हफ्तों के अंदर जो मुसलसल स्पीचेस हो रही थी और उसमें पीपल्स पार्टी के नौजवान चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहब की ये तारीख़ी स्पीचेस जो थी वो बिलाशुबा रिकॉर्ड पर हैं। और आज जब ये मैं देख रहा था कि बिलावल भुट्टो ज़रदारी साहब करारदाद पेश कर रहे थे अपना एतमाद की और वो भी मियाँ शहबाज शरीफ साहब की हिमायत के लिए, तो मुझे उस वक्त बिल्कुल मेरे आंखों में पानी भी आ गया और मुझे बड़ी शिद्दत से बेनज़ीर भुट्टो साहबा याद आई कि ये उसकी विज़डम थी जिसने COD करवाया था ARD के प्लेटफार्म पे, और जब उसको APDM के नाम पे नवाज शरीफ ने धोखा भी दिया, लेकिन फिर भी जब वो उसने वापस आई तो नवाज शरीफ को फिर कायल करके ले आई कि आपने बहरहाल इलेक्शन में लड़ना है। उस वक्त याद होगा कि उस इलेक्शन का PTI और जमात इस्लामी, उस वक्त काजी हुसैन अहमद साहब हुआ करते थे, इमरान खान और ये महमूद खान अचकज़ई वगैरह सब ने बाइकआउट किया था, लेकिन बीबी साहबा ने नवाज शरीफ को मनवा लिया था कि हमने दोनों ने जाके इलेक्शन लड़नी है और हमने जाके पाकिस्तान के अंदर पार्लियामानी डेमोक्रेसी की बालादस्ती के लिए मिल के काम करना है। तो वो स्पिरिट जो बेनज़ीर साहबा ने शो किया था उसको आसिफ अली ज़रदारी साहब ने अपना ज़िंदा रखा 2008 में जब उसने मुश्तरका हुकूमत बनाई। लेकिन फिर सारा ये तसलसल में ऊंच नीच आई, किस तरह अपना मेमो गेट पे नवाज शरीफ जाके काला कोट पहन के खड़े हो गए और शहबाज शरीफ साहब की वो स्पीचेस जो वज़ीर आला की हैसियत में प्रेसिडेंट मुल्क के प्रेसिडेंट के लिए कहते थे, वो सारे रिकॉर्ड का हिस्सा होते हुए भी पीपल्स पार्टी उन सारी चीज़ों को भुला के उस मुल्क की पार्लियामानी डेमोक्रेसी की बालादस्ती के लिए जो रोल अदा किया गया है, बिलाशुबा मुझे आज वाक़तन बेनज़ीर भुट्टो साहबा याद आएगी। आपकी तरफ आते हैं, आप इस पर कुछ कमेंट्स दें।
جی مجھے آپ نے موقع دیا، بڑی مہربانی ہے، اور یہ بات پاکستان کی تاریخ کے اندر ہمیشہ یاد رہے گی کہ شہید بی بی رانی کی جو جمہوریت کے لیے ساری جدوجہد ہے، اور اس کے بعد ان کا جو ویژن تھا جس کے اندر جو ہے وہ چارٹر آف ڈیموکریسی تک ان مخالفین کے ساتھ شیک ہینڈ کیا جو کہ ان کے خلاف انتقامی کارروائیاں تھرو آؤٹ جولق سے مل کے کرتے رہے. اور یہ لوگ بھی کہتے تھے کہ جی جو بھٹو شہید کے مخالفین ہیں ان کے ساتھ شیک ہینڈ کیا، لیکن جو سیاسی بصیرت ہے، جو انگیجمنٹ ہے، جو چارٹر آف ڈیموکریسی کی اسپرٹ ہے، جو ریکنسیلیشن کی فلسفی ہے، جو کتاب بھی بی بی شہید نے لکھی تھی، میں سمجھتا ہوں کہ جناب آصف علی زرداری صاحب اور بلاول بھٹو زرداری صاحب کی سیاسی عمل میں ان کی شہادت، بی بی کی شہادت کے بعد جو ہے ایکسٹینڈڈ چارٹر آف ڈیموکریسی ایک پھیلاؤ کی طرف جو ہے یہ سیاسی عمل جا رہا ہے، جس کے اندر ڈیفینیٹلی بلاول بھٹو زرداری کی بہت سیاسی بصیرت ہے. انہوں نے پارلیمنٹ کے اندر ایک مدبر کے طور پر اور سیاسی میدان میں ایک سیاسی عمل کر کے لانگ مارچ اور جو 28 نکاتی پروگرام دیا، اور اس کے بعد جو ان کی سیاسی کمٹمنٹ تھی کہ وہ گھبرائے نہیں، حالانکہ ان کے خلاف بہت زیادہ پروپیگنڈا کیا گیا اور باجوہ اور ان سے عمران سے ڈیل کے نعرے لگائے، الزامات لگائے گئے. مریم اور شاہد خاقان نے آلموسٹ پی ڈی ایم سے دھکا دیا، لیکن یہ ہے کہ ان کا ہی سیاسی موقف مانا گیا کہ آئین کے اندر عدم اعتماد کی تحریک ہی واحد حل ہے، اور وہ کسی دھرنے اور کسی اس طرح پاور پالیٹکس کے اس طرح انسٹرومنٹ نہیں بنیں گے. اور اسی کا سہرا ہے کہ عمران خان کے فاشسٹ جو ہے حکومت سے چھٹکارا ہوا، اور آج جو اس کی باقیات جو بقول بلاول بھٹو صاحب کے کہ جو باقیات موجود ہیں جو بذریعہ کورٹ کے آ رہی تھیں، ان کا جب پاکستان کی پارلیمنٹ جو ہے مقابلہ کرنے پر آمادہ ہوئی، اس کے اندر بھی بلاول بھٹو کا ایک جو ہے لیڈنگ اور قائدانہ کردار ہے. بلا شبہ وہ نوجوان ہیں، بلا شبہ وہ جو ہیں ینگ آؤٹ لک رکھتے ہیں، لیکن ان کی باتوں میں گہرائی اور گہرائی جو ہے ناقابل مثال ہیں کہ اس طرح کا ان کا سیاسی عمل تھا کہ پہلی بھی ان کی تقاریر جو ہیں وہ آرٹ پیس رکھتی ہیں پاکستان کی مشکل سیاسی صورتحال میں. لیکن گزشتہ روز جب سارے جو ہیں لوگ بات کر رہے تھے کہ آج کی سپریم کورٹ کی پروسیڈنگ کیا ہوں گی، انہوں نے آ کر کے جو خطاب کیا انہوں نے ڈیفائن کر دیا، اور انہوں نے کہا کہ ہم جو ہے سڑک پر لائن یا زمین پر لکیر کھینچ دیں کہ کوئی جو ہے کراس نہ کرنے کی جرت کرے، اور ہم کتنے پرائم منسٹر جو ہیں ان کو پھانسیاں دلوائیں گے اور کتنوں کو جو ہے ہم نااہل کروائیں گے. اور وہ ہمیں لگا کہ آج کی جو پروسیڈنگ ہے وہ لائن جو بلاول بھٹو صاحب نے لگائی تھی وہ ہمیں نظر آئی، اور آج پاکستان کی سپریم کورٹ پہلی بار جو ہے کوئی سیاسی ایکٹیویزم کے بغیر اور خاموش رہی، بلکہ آج قومی میڈیا کے اوپر یہ چل رہا ہے کہ دو جج صاحبان تو بولے ہی نہیں، اور آج بندیال کورٹ جو ہے سر یہ وہ قومی میڈیا کیا خاموش ہوتا ہے؟ رہی. قریشی صاحب یہ قومی میڈیا کیا ہوتا ہے؟ قومی میڈیا یہ ہوتا ہے کہ جو آپ بھی قومی میڈیا ہیں اور باقی بھی قومی میڈیا ہے، کہ یعنی ملک بھر کے چلے زہیب میڈیا کے زرداری اندر. صاحب کے کمنٹس شامل کرتے ہیں. زہیب زرداری صاحب فیض صاحب موقع تے ہمیشہ ان معاملے تے اختلاف رہے ہوا ہے تو اردو میڈیا کے قومی میڈیا کرے سجی دو ہے ماں نہیں گالا کرے چیو آؤ بہرحال شاہین صاحب جی گال جی مذمت کیا تو بھئی اصلی طور تے جکا ریجنل میڈیا ہے قومی میڈیا تا آئی ہوا हाणे पाण मुंहिंजो सुवाल जेको हुयो ज़ोएब साहब इन ہاں खे ॻाल्हायूं था हाणे त मां ही जेको तव्हां जेका बिलावल साहब जी जेका पाण न न गुज़िरियल ॾींहुं मुंहिंजो जेका हिकिड़ो तकरीर सवाल ॿुधो जी जी त जेको अॼु जेको कुझु थियो आहे यकीनी तौर ते शहबाज शरीफ़ साहब जी हुकूमत खे जेको सहारो मिलियो आहे उहो पाकिस्तान पीपल्स पार्टी जे पारां ऐं ख़ासि तरह बिलावल भुट्टो ज़रदारी साहब जूं ज़ोरदार स्पीचिस जेके आहिनि ऐं क्लियर हिकिड़ो मौक़िफ़ जेको आहे मुल्क जे अंदरि पार्लियामानी सुप्रीमेसी जे लाइ हुन जेको इख़्तियार कयो,
अहिड़े क़िस्म जो ई सहारो पीपल्स पार्टी नवाज़ शरीफ़ जॾहिं वज़ीर आज़म हुयो उनखे बि ॾिनो वियो हुयो जॾहिं पंहिंजो धरणो हुयो ऐं उन वक़्तु बि ऐवान खे जेको नवाज़ शरीफ़ तालो हणी वञी लाहौर वेठो हुयो उनखे चयो वियो त भई फौरी तौर ते जेको आहे इजलास घुरायो वञे ऐं इजलास उहो थियो ऐं उते जेको आहे ख़ुर्शीद शाह साहिब खां वठी एतज़ाज़ हसन खां वठी जेके तक़रीरूं थियूं उनखां पोइ जेको आहे उहो पार्लियामेंट जे फ्लोर नवाज़ शरीफ़ साहिब खे सपोर्ट ॾिनी। त पीपल्स पार्टी ऐं नून लीग जी इक्वेशन ते ॻाल्हायूं था पिया त जितां में शुरू कयो त बेनज़ीर भुट्टो साहिबु आहे इहो कीअं विज़डम जो मुज़ाहिरो कयो ऐं पीपल्स पार्टी अॼु ई थी उन विज़डम खे खयूं पई अचे। पर इन सॼे अरसे में तव्हां ॾिसंदो त नून लीग केतिरनि जायुनि ते पीपल्स पार्टी खे डिच करे चुकी आहे। तव्हां छा था सम्झो त हाणे उन्हनि वाक़िअतनि को सबक़ु सिखियो हूंदो छाकाणि त कल्ह बि जेको तक़रीर कई पए इसहाक डार उन जॾहिं बेनज़ीर भुट्टो साहिबा जे लाइ लफ़्ज़ इस्तेमालु कयो त वो फ़ौत हो गई चई। अॼु तोड़े जो शहबाज शरीफ़ साहिबु शहादत जो लफ़्ज़ इस्तेमालु कयो ऐं भुट्टो साहिब जे हवाले सां, पर इसहाक डार जी कलोकी जेका तक़रीर में जो जेको डिक्शन हुयो जेको नैरेटिव हुयो उहो कंहिं बि तरह ते अहिड़ो कोन हुयो जंहिंजी का घणी तारीफ़ करे सघिजे। त तव्हां सम्झो था त हिन वक़्तु नून लीग उन्हनि सभिनी इन्हनि मां सम्झी आहे सिखी आहे ऐं अॻिते वाक़ई उहा बिहेव कंदी या जंहिं वक़्तु मौक़ो मिलियो बस ते चढ़ी वरी पंहिंजो कमु करे वठंदी। फयाज़ साहब जेके ही चौथों भेरो मुंहिंजे ख़्याल में मुस्लिम लीग नून खे इक़्तिदार मिलियो आहे वफ़ाक़ जो। हमेशह उन्हनि जो जेको पाण ॾिठो आहे त ही हाणे चौथों भेरो आहे छाकाणि त हमरा मटियो आहे हुनजो नंढो भाउ वज़ीर आज़म थियो आहे। त हाणे त जेका टोन आहे बॉडी लैंग्वेज आहे या जेके ॻाल्हियूं आहिनि शहबाज शरीफ़ जूं उहे कुझु माज़ी खां मुख़्तलिफ़ आहिनि। बाक़ी जेकॾहिं पाण नवाज़ शरीफ़ जी ॻाल्हि कंदासीं त नवाज़ शरीफ़ इक़्तिदार में अलॻि सोच रखंदो आहे ऐं इक़्तिदार मां लहण खां पोइ हिकिड़ी ॿी सोच सां रखंदो आहे। हुन हर दफ़े इक़्तिदार में अची पीपल्स पार्टी खे डिच कयो आहे, इहो तव्हांखे ख़बर आहे। पाकिस्तान जे अंदरि जेका 90s वारी जेका सियासत आहे इंतिहाई हिकिड़ी जज़्बाती सियासत हूंदी, कारकुन बि हिक ॿिए सां जज़्बाती हूंदा हुया, पर उन वक़्त में सॼे पाकिस्तान जो अवाम ज़रूरु हैरान थियो हुयो जॾहिं एटमी धमाका करण वक़्तु नवाज़ शरीफ़ ॾाढो हिकिड़ो बुॾतर जो शिकार हुयो। त हुन पहिरियों भेरो उन वक़्त जे परॾेही वज़ीर गोहर अयूब खे मोहतरमा बेनज़ीर भुट्टो ॾांहुं मोकिलियो हुयो त तव्हां अपोज़िशन जे तौर ते छा मशवरो ॾींदो त हुकूमत खे छा करणु घुरिजे। त उन वक़्तु पाकिस्तान जा माण्हू सभु हैरान थी विया, वॾा बहस थी विया त छा ही हुकूमत ऐं अपोज़िशन यानी बेनज़ीर ऐं नवाज़ शरीफ़ ईअं ॻाल्हाए बि सघनि था, ईअं राब्तो बि करे सघनि था। पर उन खां पोइ पीपल्स पार्टी हर भेरे उन में ॿ क़दम अॻिते वधी आहे। COD हुजे, APR ARD जो क़याम हुजे, अहिड़ियूं खोड़ सारियूं शयूं जेके आहिनि उहे थींदियूं रहियूं। पर नवाज़ शरीफ़ हर भेरे इक़्तिदार में अची उन्हनि शयुनि तां फिरंदो वियो। सिर्फ़ु पाकिस्तान जे अंदरि इक़्तिदार हासिल कंदड़ वाहिद पीपल्स पार्टी आहे जंहिं हमेशह पार्लियामेंट जी ॻाल्हि कई आहे। मां अॻु में प्रोग्रामनि में चवंदो रहियो आहियां तव्हांखे। ऐं गुज़िरियल ॾींहुं जेका बिलावल भुट्टो जी तक़रीर हुई उहा इहा ई हुई त भई असां पार्लियामेंट खे अॻिते वधाइणु चाहियूं था। ऐं मूं तव्हांखे कल्ह के प्रोग्राम में चयो त हुकूमत गौर करे पई त प्राइम मिनिस्टर जेको आहे एतमाद जो वोट वठंदो। जॾहिं शहबाज शरीफ़ वज़ीर आज़म थियो त 174 वोट मिलिया, तव्हांखे यादि हूंदो। ऐं अॼु 180 वोट हुन ऐवान मां वरिता आहिनि। ऐं जो जेको मौलवी साहिबु फ़ौत थी वियो, जेकॾहिं उहो हुजे हा त स्पीकर साहिब थियो त 181 वोट हुजनि। त इहो इन में 100% जेके एफर्ट्स आहिनि या जेको विजन आहे उहो पीपल्स पार्टी जो आहे, बिलावल भुट्टो ज़रदारी जो आहे। ऐं अॼु उनजे करे इहो रेज़ोल्यूशन बि जेको आहे बिलावल भुट्टो पाण पंहिंजे नाले सां उन ऐवान में पेश कयो आहे। त पीपल्स पार्टी जे तरफ़ां त हमेशह पॉज़िटिव रहियो आहे, पर नून लीग जे तरफ़ां हमेशह तव्हां ॾिसो, मां हाणे ज़िक्र कहिड़ो कयां, इफ़्तिख़ार चौधरी वारो मामिलो हुजे, मेमो गेट वारो हुजे, सभु शयूं हर दफ़े। त मक़सदु आहे हिन भेरे बि जेकॾहिं नून लीग इहा साॻी रिवायत अख़्तियार कई त पोइ मुंहिंजे ख़्याल में त पोइ त वॾी बदकिस्मती हूंदी जेकॾहिं हू तारीख़ मां सबक़ु न सिखी आहे। पर हाणे हीअ त पाण पिया हलूं शहबाज शरीफ़ जे विजन ते। नवाज़ शरीफ़ अॼु बि अञा एक्सट्रीम लेवल ते बीठो आहे। हाणे मुंहिंजे ख्याल में अॼु पार्लियामेंट कुरैशी साहब का इनते वधिक थोड़ा कुरैशी साहब आप इसको थोड़ा एलाबोरेट करें। नून लीग और पीपल्स पार्टी की इक्वेशन और वो जो 90s की दहाई पूरी जिसका ज़ोहेब ज़रदारी साहब ने जिक्र किया, लेकिन उसके बाद जब मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहबा ने अपना ARD और COD से लेकर APDM की अपना धोखाधड़ी के बावजूद भी नवाज शरीफ साहब को वापस इलेक्शन में ले आई 2008 वाले इलेक्शन में, तो उस वक्त के बाद का जो सिलसिला है आपके ख्याल में एतज़ाज़ हसन साहब तो बरबला कहते हैं। मुझे याद है कि लास्ट टाइम जब मैं बिलावल भुट्टो ज़रदारी साहब के लॉन्ग मार्च को कवर कर रहा था तो लाहौर के अंदर नदीम अफजल चंद के घर पर जब बात हो रही थी, वहाँ के सहाफ़ी उनसे पूछ रहे थे, तो उस वक्त भी उनका ख्याल, उसने यही जुमला कहा था कि इस पे पीपल्स पार्टी को शरीफों पे एतबार नहीं करना चाहिए। आप किस तरह देखते हैं बड़े
لاہور میں بیٹھے ہوئے ہیں اور آپ نے ماڈل کالونی سے ماڈل ٹاؤن سے یہ جاتی امراء تک کا سفر ان کا دیکھا ہوا ہے. جی میں نے دوستوں کی بھی بات سنی ہے، لیکن میں ایک جملے سے آغاز کروں گا کہ جب بی بی شہید ہوتی ہیں اور جمہوریت کی ایک بہت بڑی شمع جو ہے بجھتی ہے، ملک کے اندر سیاہ بادل چھا گئے، لیکن اس کے بعد جو ہے آصف علی زرداری صاحب نے جو ایک بات کہی، اور اس سے پہلے بی بی شہیدی کی بات انہوں نے ریپیٹ کی کہ جمہوریت بہترین انتقام ہے. تو یہ بات ہر ایک پہ لاگو آتی ہے، چاہے جو کوئی ہے فوجی عامر ہو، چاہے جو ہے جوڈیشل عامر ہو، چاہے وہ جو ہے عامروں کی کنٹینیوٹی ہو، تسلسل ہو، حمایتی ہوں، عادی ہوں، چاہے وہ جنیجو لیگ سے نکلنے والے جو ہے نواز شریف ہوں. پھر بی بی نے ہاتھ بڑھایا، انہیں سی او ڈی میں چارٹر آف ڈیموکریسی میں لے گئی، پھر انہوں نے بے وفائی کی، لیکن اس کے باوجود آصف علی زرداری صاحب نے اس بے وفائی کا بھی چرخہ سہا، اپنے جسم پر سہا. جس طرح انہوں نے یہاں رانا مقبول کے زبان کاٹنے کے اقدامات جو ہوئے کراچی جیلوں کے اندر لانڈی میں، ان کو بھی انہوں نے نظر انداز کیا. ان کے ٹانگوں کے بم مارنے والے کیسز بھی ڈالے گئے، بی بی کی توہین بھی کی گئی. لیکن جو سیاسی لوگ ہوتے ہیں جن کی کمٹمنٹ عوامی زندگی کے اندر ٹرانسفارمیشن اور اس حوالے سے چلتے ہیں، تو وہ ان تمام چیزوں کو درگزر کرتے ہوئے آگے بڑھتے رہتے ہیں. کہ سی پیک جو ہے وہ آصف علی زرداری صاحب نے شروع کیا، کریڈٹ بلا شبہ لیتے رہے نون لیگ والے، لیکن وہ کبھی کبھی ضمناً ذکر کر دیتے ہیں. ہم نے سب نے شروع میں دیکھا کہ جب یہ حکومت بنی شہباز شریف کی اور فوری طور پر فلڈ آ گئے، تو ان کے محکمہ اطلاعات جو ہے بی آئی ایس پی کہتے تھے. کے لیے بار بار ایک کہا جا رہا ہے. جملہ کہوں گا کہ یہ جی بے جی نظیر انکم سپورٹ کا لفظ بھی پورا نہیں کہنا چاہتے تھے، جس طرح جو ہے آج اسحاق ڈار صاحب بی بی مرحوم کہہ رہے تھے، جبکہ ان کے قیادت بھی جو ہے بی بی شہید اور ذوالفقار علی بھٹو کو شہید کہنے پر مجبور ہو چکے ہیں. تو لہٰذا میں یہ سمجھتا ہوں کہ سیاسی عمل اس طرح سے آگے بڑھ رہا ہے کہ چاہے بادل ناخواستہ اور چاہے چوائس نہ ہونے کے باوجود پاکستان کی تاریخ جو ہے جمہوری پروسیس میں جا رہی ہے. وہ عوام کا شعور بلند کرتے ہوئے ان کے تمام ایسی قوتوں کے اوپر دباؤ ہے جو در حقیقت کوئی اس طرح جمہوریت کے ساتھ نہیں ہے، لیکن ظاہر ہے ان کو راستہ دیا جا رہا ہے کہ وہ جمہوریت کے علاوہ کسی اور آپشن کو استعمال نہ واپس کریں. آتے ہیں، بات کو آگے بڑھاتے ہیں. ناظرین سنگ رہے جو وقفے کا پوائنٹ معاملے تے گفتگو کرتے ہوئے ناظرین سنگ رہے جو ویلکم بیک ناظرین. اس پروگرام کے سلسلے کے اگتے بدھايوں ملک کی تاریخ جو اہم ڈींहुं یقینی طور تے جو جھیڑو ہو بن آئینی ادارن کے وچ میں اج وہ اساں کے تھدو تھیندو نظر آयो. جے حکومت پی ٹی آئی وچ میں بھی ڳالهين جی باقاعدہ شروعات تھی چکی आहे. وقفے تے وञڻ کھان पहिरियों پیپلز پارٹی ऐं نون لیگ जे जेका सियासत जी जेका तारीख़ आहे लाॻापन जी आहे उन हवाले सां गुफ़्तगू हलंदड़ हुई. हाणे गुफ़्तगू खे अॻिते वधायूं था. ज़ोहेब ज़रदारी साहब, सुप्रीम कोर्ट जेको हाणे इहा ॻाल्हि कई आहे त असां का टाइम लाइन कोन था ॾियूं ऐं हीअ कोन था ॾियूं, असां को हिदायतूं कोन था जारी कयूं, पर फ़ैसिलो उहो अॼु बि उते जो उते मौजूदु आहे. तव्हां छा था सम्झो हिन सॼे एनवायरमेंट जे अंदरि हाणे छा थींदो? नंबर हिकु ॻाल्हि. ॿियो, सुप्रीम कोर्ट जा जेके इंटरनल रिफ्ट आहिनि, जेका कल्ह बिलावल भुट्टो ज़रदारी साहिबु चयो त भई तव्हां असांखे जेको ॻाल्हाइण लाइ चओ था, ॻाल्हाइण जी ज़रूरत तव्हांखे आहे, तव्हां पाण में वेहो. उहे मामला किथे पहुचंदा ऐं जेके रेफरेंसिस दाख़िल थियल हुआ या जेको ख़त लिखियो वियो आहे या तोहीन पार्लियामेंट जा जेके मामला हुआ ऐं जेको चयो वियो त असां इस्तेकाक कमेटी खे जेको आहे पंहिंजो चवंदासीं त उहा इन ते को करे, उहे सॼा मामला किथे पहुचंदा? या बसि हाणे आइस ब्रेक थी वई, हाणे मामला उहो रेफरेंस बि विया ऐं उहो सॼो जेको मामिलो हुयो ऐं सुप्रीम कोर्ट जे ॿियनि जजनि सां जेके हिन सॼे उनखे जेके एतिराज़ात हुया उहे बि हाणे एड्रेस न थींदा? छा थींदो? फयाज़ साहब, हिकु दिलचस्प ॻाल्हि इहा आहे त पार्लियामेंट पंहिंजो हिकिड़ी रेज़ोल्यूशन आणे इन 3 जजनि ते बेतमादी जो इज़हार कयो, पर अॼु वरी साॻिए वक़्तु उन ई 3 जजनि ऐं उन साॻी बेंच जे चवण ते, तजवीज़ ते, इसरार ते, जेको बि तव्हां नालो ॾियोसि,
अॼु उहा PTI सां ॻाल्हियुनि में वेठी आहे थी मतिलबु कंहिं न कंहिं हद ताईं जेको आहे सो उन्हनि हिन सुप्रीम कोर्ट जे हिन मामले खे ॼण त तस्लीम कयो आहे पर साॻिए वक़्तु साईं मां ईअं नथो मञा माफ़ु कजो मां इन ॻाल्हि खे इहा सवेर सां वटि उहो बिल्कुलु न्यूज़ रूम में इख़्तिलाफ़ जो हक़ आहे तव्हांखे पर मां इहो चवां पियो त ज़ाहिर आहे जॾहिं तव्हां हुनजो हिकिड़ी ॻाल्हि खे नथा मञो तजवीज़ खे मञो था त मतिलबु कंहिं न कंहिं हद ताईं तव्हां हुनखे कुझु न कुझु त माना सम्झो था ऐं ॿियो त जेका ॻाल्हि हुई जेका बिलावल साहिबु चयो त बाबा असां चऊं था त चीफ साहिबु पाण पंहिंजे अंदरि इदारे में जेका मामला आहिनि उनखे ठीकु करे त उनजो त बिल्कुलु तव्हां असां हिकिड़ो मुतालबो या ॻाल्हि रखी सघूं था त जॾहिं हिकु जज इहे रिमार्क्स ॾिए थो त छा वज़ीर आज़म ऐवान जो एतमाद विञाए चुको आहे जो उनखे फंड न पिया मिलनि त अॼु पार्लियामेंट उन वज़ीर आज़म ते माज़ी खां बि वधीक वोटनि जो एतमाद करे साबित करे ॾेखारियो आहे त सॼो जेको पार्लियामेंट आहे जेका उहा सॼी वज़ीर आज़म जे सां गॾु आहे उन ते एतमाद करे थी त मुंहिंजे ख़्याल में हाणे इहो थोरो ॿार चीफ साहिब ते बि वधी थो वञे त हाणे हो सुभाणे फुल कोर्ट विहारे ऐं उतां सभिनी जजनि खां बि इहो एतमाद जो वोट वठे जंहिंमें सभई जज इहो चवनि त असां चीफ साहिब ते एतमाद था कयूं त पोइ मुंहिंजे ख़्याल में इहो हिकिड़ो वॾो ॻाल्हि बराबरि वञी थींदी हाणे चऊं था पाण त जेके ई ॻाल्हियूं थी रहियूं आहिनि सुप्रीम कोर्ट मुंहिंजे ख़्याल में अॼु सुप्रीम कोर्ट हिकु ॿ क़दम पोइ ते ज़रूरु हटी आहे हिकिड़ो सिंपली हिकिड़ो इंतिहाई सादो मामिलो आहे सम्झण जो त जेके आइनी या कानूनी मामला हूंदा आहिनि उहे ज़रूरु आइनी ऐं कानूनी तरीक़े सां ई हल थींदा आहिनि ऐं सियासी मामला कॾहिं बि अदालती फ़ैसिलनि जे ज़रिए या आइनी कानून जे उन्हनि अंगनि अखरनि जे विचड़ में वकड़ में न हल थींदा आहिनि सियासी मामला सियासी तरीक़े सां हल थींदा आहिनि जंहिंजी शुरूआति अॼु थिए पई मुंहिंजे ख़्याल में ऐं ॿियो जेका ॿिनि जजनि जी ख़ामोशी जेका उर्दू मीडिया बार बार अॼु उन ते ॻाल्हाए पई त उन इहो हिकिड़ो वाज़े मैसेज हुयो अॼु ऐं चीफ साहिब जो बि अॼु रवैयो ॾाढो थधो हुयो ऐं उन्हनि चयो त ठीकु आहे असांजी तजवीज़ आहे त पाण में वेही असीं फोर्स न पिया कयूं शाह महमूद कुरैशी उनखे चयो त मुंहिंजी जेका प्रपोज़ल आहे मां सिर्फ़ु चीफ जस्टिस सां शेयर कंदुमि चयो बाबा को प्रपोज़ल मूंखे न ॾे फ़िलहाल सियासी हा पर उनजे बावजूद बि इन्हनि जा 3-4 हमरा हुते ॻाल्हाए विया फवाद चौधरी बि रोस्टम ते अची वियो शाह महमूद कुरैशी बि रोस्टम ते अची वियो अली ज़फ़र बि अची वियो इहे माना ॻाल्हाए विया वरी त मक़सदु आहे हाणे मुंहिंजे ख़्याल में सॼो जेको मामिलो आहे हाणे सियासी पार्टियुनि जे तरफ़ अची वियो आहे 1 पॉइंट एजेंडा ते हिन जूं ॻाल्हियूं हलनि थियूं मुंहिंजे ख़्याल में अञा शायदि मीटिंग हले पई थी त जंहिंमें इहो ई आहे त भाई हिकिड़े ॾींहं ते गॾियल इलेक्शन ऐं साफ़ शफ़ाफ़ इलेक्शन कीअं कराइजे इन ते शयूं हलनि थियूं ज़रदारी साहब अॼु बि ज़िक्र कयो त असांजो जेको कानून जे बारे में अॼु बि वज़ीर आज़म पंहिंजो चीफ जस्टिस साहिब इहे रिमार्क्स न त उहो फर्दर फ़ैसिले ताईं उहो जेको कानून ठाहियो आहे पार्लियामेंट उहो कानूनी शक्ल उनजी न आहे का अॼु बि उहो तज़ाद जेको हुयो ॿिनि आइनी इदारनि जे विच में अॼु बि उन जो तव्हांखे भली उहो थधो थींदो नज़र आयो पर उन जूं चिणगूं ॿिन्ही पासे खां तव्हांखे नज़र आयूं न उहो त बिल्कुलु हुन ते ॾिसो न उहो 8 रुकनी बेंच जे हवाले सां जेको इस्तेकाक जी ॻाल्हि हली पई उहा इहा ई त हली पई हुन में रुॻो हू 3 माण्हुनि जी ॻाल्हि न आहे 8 जी ॻाल्हि आहे त हिननि सभिनी खे घुराए त भई पार्लियामेंट जे कम में तव्हां कीअं था मुदाख़लत करे सघो त उहो त वरी जेका जंहिं हेयरिंग थिए त जॾहिं वरी पोइ ॾिसूं त केतिरो टेम्परेचर बीहे थो पर अॼु जेको वॾियूं ॾिसो राति तव्हां ॾिसो न मीडिया ते छा पे हलियो वज़ीर आज़म जो आख़िरी ॾींहुं आहे तोइन अदालत थींदसि घर हलियो वेंदो हीअं थी वेंदो हूअं थी वेंदो पर अॼु बिल्कुलु बि टेम्परेचर जेको 100 ते हुयो उहो सफ़ा यकदमि अची मुंहिंजो सवाल जेको आहे मां शायदि फ्रेम सही न कयो त सुप्रीम कोर्ट जे अंदरि जा मामला जेके आहिनि उन्हनि जो हाणे रिज़ॉल्व छा थींदो मां उहो चई वियुसि न त हाणे चीफ साहिब जी इहा ज़िम्मेवारी आहे त जहिड़े नमूने सां वज़ीर आज़म पंहिंजे ऐवान खां एतमाद जो वोट वठी सॼी दुनिया खे ॿुधाए छॾियो त मूं ते ही सभु माण्हू एतमाद कनि था पर हू त वज़ीर आज़म त चूंडियल हूंदो आहे ऐवान जो न चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट जे जजनि जो चूंडियल न हूंदो आहे हू त चूंडियल हूंदो आहे त उनखे त वठिणो पवंदो पर फुल कोर्ट रेफरेंस में वेही करे इहे शयूं थींदियूं आहिनि त फुल कोर्ट में जेके आहिनि उहे समूरा जूनियर जेके हिन खां उहे समूरा हुन ते एतमाद जो इज़हार कनि कुरैशी साहब कॾहिं हलूं था कुरैशी साहब ये जो हम डिस्कस कर रहे हैं ज़ोहैब ज़रदारी साहब का ख्याल है कि इसके अपना ये जो सुप्रीम कोर्ट के फैसले की रोशनी में बातचीत शुरू हुई है लेकिन मैं आज जब ये हो रही थी कुछ दोस्तों से मेरी बात हो रही थी तो मैंने कहा ये उस तरह नहीं है क्योंकि ये तो बातचीत का मामला तो पीपल्स पार्टी ने इस फैसले से पहले कह दिया था जब पीपल्स पार्टी ने फैसला किया था कि ये आइन को कि गोल्डन जुबली का साल बनाएंगे तो उस वक्त बिलावल भुट्टो जरदारी साहब ने ऐलान किया था मीडिया टॉक के अंदर कि हम कमेटी बनाएंगे और सारी हाँ जिसकी शक्ल ना भी पसंद हो सारी पार्टियों के साथ हम बैठेंगे तो मुज़ाकरात का दरवाज़ा उस वक्त पीपल्स पार्टी ने खोल दिया था तो ये तो जज साहबान की बात है और वो फैसला कि मेरे ख्याल में हमको सियासी तनाजुर में उसको देखना चाहिए क्योंकि ये जो आपने देखा कि बिलावल भुट्टो जरदारी साहब वहाँ गए अपना डेरा इस्माइल खान गए अपना मौलाना फजलुर रहमान से बात करने तो ये अब तक जो बातचीत का सिलसिला है उसमें जो
مین جو کریکٹر ہے یا مین جو اس میں جو رول ادا کیا گیا ہے وہ پیپلز پارٹی نے کیا ہے، اور پیپلز پارٹی کا یہ موقف ان فیصلوں سے پہلے ہی تھا کہ ہم کو مل کے بیٹھنا ہوگا۔ جی صحیح، میں اس میں ہی آپ ہی کی بات میں اضافہ کروں گا کہ یہ ایک حقیقت ہے اور ریکارڈ پہ بات ہے کہ پیپلز پارٹی پولیٹیکل انگیجمنٹ کے لیے اپنی صفوں میں اور پی ڈی ایم والوں کو بھی کنونس کر رہی تھیں، اور جو سپریم کورٹ کی جانب سے جو بات کی گئی تھی اس کو امپوز کرنے کے مترادف قرار دے کر ریجیکٹ کیا تھا، اور یہ کہا گیا تھا کہ یہ سپریم کورٹ جو ہے یہ پنچایتی نظام کے تحت نہیں ہوتی، آئین اور قانون کے تابع ہوتی ہے۔ تو اس چیز پہ تو پوری پی ڈی ایم پیپلز پارٹی کے موقف کو مانتی ہے، لیکن دو ڈیولپمنٹس میں بتاتا ہوں کہ اگر آج ایک جو پولیٹیکل سٹنگ جس میں تھوڑا سا ڈنگ تھا وہ اگر بندیال گروپ نے یہ کہا، آج بندیال صاحب کہہ رہے تھے کہ اگر بات چیت کریں، میں کچھ کہنا تو نہیں چاہتا لیکن اگر اتفاق نہ ہوا تو ویسا ہی ہے چلے گا جیسا کہ ہے، یعنی کہ جو ہم نے 14 مئی کا اعلان کر رکھا ہے۔ تو آج میں بتاتا ہوں کہ اس کا فاروق نائک صاحب نے جواب بھی دیا ہے، اور جو مذاکرات میں 3 شرائط پیش کی ہیں پی ٹی آئی نے، ان کا میں احاطہ کر دوں کہ مذاکرات جس طرح کی شرائط لے کر پی ٹی آئی آئی ہے وہ ناکام ہو جائیں گے، کیونکہ فاروق نائک نے انہیں یہ کہا ہے کہ ججز کے بارے میں 3 ججز کو استحقاق کمیٹی میں بلانے کے بارے میں ہمیں رائے دی گئی ہے، تاہم ابھی فیصلہ نہیں کیا گیا۔ تو یہ جو 14 مئی کی بات جب آتی ہے تو فاروق نائک صاحب اس کو کاؤنٹر کرتے ہیں کہ ججز کو استحقاق کمیٹی میں طلب کیا گیا ہے، ابھی ہم فیصلہ نہیں کر پائے ہیں۔ تو وہ جب یہ پاور کا جملہ سپریم کورٹ کا استعمال ہوتا ہے اس کو کرتے ہیں، لیکن اطلاعات یہ ہیں کہ پی ٹی آئی نے 14 مئی کے انتخابات کے لیے ترامیم لانے کی بات کی ہے، اور کہا ہے کہ ان ترامیم کے لیے ہمارے ایم این ایز کو آپ جو ہیں واپس لیں گے، اور دوسرا یہ ہے کہ مئی میں جو ہے قومی اسمبلی اور 2 صوبائی اسمبلیوں کو تحلیل کر دیں، اور تیسرا یہ ہے کہ جولائی میں انتخابات کر دیں۔ میں یہ سمجھتا ہوں کہ پی ڈی ایم اوور آل، لیکن پی ڈی ایم کے علاوہ بلاول بھٹو زرداری ان ایک شرط کو بھی نہیں مانیں گے، کیونکہ وہ پارلیمنٹ کی مدت کو پورا کرنے پر قائم و دائم ہیں۔ انہوں نے کیانی کے دور میں بھی یہ اس پر عمل کر کے دکھایا، چاہے ان کو ایک وزیر اعظم کی قربانی دینی پڑی، اور انہوں نے عمران خان کے 2014 کے دھرنے کو بھی مسترد کیا کہ جمہوری جو ہے انڈسپینسیشن جو ہے وہ کی جائے گی، اور اس کو دور کو پورا کروایا گیا۔ تو یہ ہو ہی نہیں سکتا کہ مئی کے اندر جو ہے یہ قومی اسمبلی اور 2 صوبائی اسمبلیاں بشمول سندھ کو توڑ دیں، اور ترمیم کی جہاں 14 مئی کے الیکشن کو اکاموڈیٹ کرنے کی وہ بات کر رہے ہیں، اس میں استعفوں کے بارے میں پیپلز پارٹی کا موقف ہے کہ وہ استعفے قبول کر لیے گئے ہیں۔ تو میں نہیں سمجھتا کہ کوئی اس طرح کا دباؤ کارگر ہوگا، یہ پارلیمنٹ کی بالادستی کی طرف بات جا چکی ہے، اور اس کو دیکھا جائے تو اس کو پذیرائی بھی عوامی سطح پہ مل رہی ہے، اور پاکستان کے جمہوریت پسند لوگ جو ہمیشہ سے یہ خواب دیکھتے تھے کہ کب کون سی سیاسی قوت جو ہے وہ ڈٹ کر سینہ تان کر سامنے کھڑی ہوگی، اصولوں کی پاسداری پر، آئین کی بالادستی پر، پارلیمنٹ کی جو ہے بالادستی پر، تو میں سمجھتا ہوں جی مولانا فضل الرحمان صاحب جو موقف ہے جے یو آئی ظاہر حکومت کے اہم اتحادی دورہ وہ بالکل ایکڑے اج بھی مولانا صاحب ان سجے ڈیولپمنٹ ان تے ان کا پریس کانفرنس کئی ان چو تو کدیں بھی مذاکرات جو حصہ نہ تھیندا، ان چو تو ان جو اصولی موقف ہے وہ موقف تے قائم رہندا، چھا تھا سمجھو؟ تو مجھے خیال میں تو مولانا صاحب ڈاڈو سیزنڈ پولیٹیشن ہے، ان کے کافی شین کی خبر بھی ہے، تجربو بھی رکھے تو، پر ہن وقت خبر نہ تو سیاست کے اندر وہ چھو یہ گالن جا دروازہ بند پو کرے توڑے جو ماں کے کافی حد تک مولانا صاحب سے ان گال میں سہمت آیا تو اگو مانو اعتبار جوگو کونے، اگو مانو جی کا خبر کانے کا تو وہ گالن تے بیہندو بھی یا نہ بیہندو، پر ان کے باوجود جمہوریت کے اندر سیاست کے اندر گالے جا دروازہ بند نہ کبائیں،
जेतिरे क़दुरु ॻाल्हि थी ॻाल्हियूं शुरू थियण जी आहे मां सम्झां थो त बिल्कुलु इनमें कोई शक कोन्हे त बिलावल भुट्टो ज़रदारी या पीपल्स पार्टी खे पाण क्रेडिट ॾींदासीं, छाकाणि उन्हनि जी कोशिशूं हुयूं ऐं उन्हनि जी या पॉइंट हुई त बाबा चो ॻाल्हियुनि सां थियूं टेबल ते वेहूं। अॼु PTI बि उनखे ॻाल्हि खे तस्लीम कयो आहे, भली खणी उहो सुप्रीम कोर्ट जे चवण ते ई हुकूमत बि अची अॼु इन शइ खे तस्लीम कयो आहे। अॼु जेको इहो इजलास थियो त मुंहिंजे ख़्याल में इन जो क्रेडिट पाण पीपल्स पार्टी ॾे वेंदासीं। उन खां पोइ सिराजुल हक़ जो बि सिंसियर कोशिशूं हुयूं इन हवाले सां। बाक़ी मौलाना साहब मूंखे जेकॾहिं मिसाल तौरु अॼु मामिलो तइ थी थो वञे पीपल्स पार्टी ऐं नून लीग हुकूमत जी तरफ़ खां आहिनि, हुतां 3-4 माण्हू हो आहिनि, त पोइ छा मौलाना फज़लुर रहमान उन शइ खे न मञींदो या मौलाना फज़लुर रहमान पोइ हुकूमत खां अलॻि थी वेंदो? मुंहिंजे ख़्याल में मौलाना साहब बिल्कुलु ई स्ट्रिक्ट ऐं बिल्कुलु उन रेड लाइन ते वञी बीह रहियो आहे। मुंहिंजे ख़्याल में त इहो गैर सियासी ज़ाहिर आहे उन्हनि जो तर्ज़ अमल आहे ऐं उनखे अच्छा कुरैशी साहब, आपसे पूछते हैं मौलाना की सियासत को आप किस तरह देखते हैं, ये जो इस वक्त उसने अब सारे इत्तेहाद से अलहदा मौक़िफ़ इख्तियार कर लिया है? जी, उनका दो प्रॉब्लम है। एक तो जो है अमूमी तौर पे जो कहा जा रहा है कि जो मैं सिर्फ तारीखी हवाले से कह रहा हूँ, वरना मैं इस तरह की बात ना करूँ, लेकिन चूंकि बदकिस्मती से पाकिस्तान का मीडिया ये दिखाता रहा है इमरान खान की बदतमीजी को, डीजल की मैं बात करता हूँ, डीजल की मैं बात करता हूँ, तो एक मतलब है कि मजहबी शख्सियत भी हैं, वो सियासत भी करते हैं। तो जिस तरह से उन्होंने इमरान खान ने उनके साथ पर्सनली बदतमीजी की, और दूसरा पहली बेस जो है खैबर पख्तूनख्वा में लगाई, और खैबर पख्तूनख्वा में बहुत सारे लोग जो हैं इमरान खान को जालंधरी पंजाबी की बजाय पठान जो समझने लगे, उससे वहाँ की सियासत का जो है नक्शा चेंज हुआ। तो थोड़ा सा मौलाना ये भी समझते हैं कि बाकी जो सूबे हैं, खास तौर पे सिंध के अंदर माशाल्लाह से पीपल्स पार्टी ने बीबी शहीद से ज्यादा दौर में की सीटें हासिल की नहीं हैं, जबकि तमाम जो हैं जतन किए गए और तमाम ही GDA VDA बनी, और इवन मौलाना फजलुर रहमान भी जो है पीपल्स पार्टी को कोई निश्तर चलाने से बाज नहीं आते, वो सुमरू साहब लाड़काने में भी खड़े हो जाते हैं। लेकिन मैं ये समझता हूँ कि मौलाना ये समझते हैं कि उन्हें थोड़ा सा वक्त चाहिए, और वो अलायंस के साथ चूंकि नून लीग के साथ आना चाहते हैं और इलेक्शन कंप्रोमाइज करके आना चाहते हैं, तो वो अपनी जो है ताकत को तस्लीम करवा कर इलेक्शन का नैरेटिव भी लाना चाहेंगे इमरान खान के खिलाफ, उसको उसके लिए भी होगा कि मैंने तो इससे बात तक नहीं की, ये करना चाहते हैं। जी, ये बात बड़ी अहमियत की हामिल है कि जिस तरह से एक दफा तो आसिफ जरदारी साहब ने भी कहा था कि अगर वो हमारे से बात नहीं करना चाहता, हम उसे तो सियासी ही नहीं समझते हैं। तो ये बात दुरुस्त है कि सियासी लोगों के लिए इमरान खान से बात करना वैसे भी मुश्किल हो चुका है, और जिस तरह से आज डायलॉग के दिनों में भी वो सब कुरैशी साहब, आपसे मैं पूछता हूं, मैं ज़ोहेब जरदारी साहब से मालूम किया था, मैं चाहता हूं कि आप इस पर कमेंट करें। आपने उस डंग की बात की आज के उसमें, लेकिन ये जो अपना दो इदारों के दरमियान जो रस्सा कशी है, आईनी इदारे हैं, वो अब उसमें दो चीज़ें हैं। एक तो वो मई वाला फैसला भी बरकरार है, उसका जिक्र किया, और दूसरा जो है वो अपना जो पार्लियामेंट ने कानून बनाया है, आज भी बिलावल साहब ने उसका जिक्र किया, तो वो दोनों चीज़ें अभी तक वहाँ पड़ी हुई हैं। तीसरा जो है वो रेफरेंसेस जो गए हुए हैं, और चौथा जो आप बात कर रहे हैं अपना फारूक एच नायक साहब की, तो आपके ख्याल में ये मामलात अभी थोड़े ठंडे तो हुए हैं, लेकिन वो जो अभी तक सुप्रीम कोर्ट जो है वो पार्लियामेंट की सुप्रीमेसी को उस तरह तो तस्लीम नहीं करती? क्योंकि देखिए जी, अगर सुप्रीम कोर्ट आइन तक आ जाए, अगर मुझे इजाजत दें मैं इस पे बात कर लेता हूँ, तो फिर जो है वो सबसे पहले तो सुप्रीम कोर्ट के अंदर जो है अपने हाउस को इन ऑर्डर करें, क्योंकि अगर आईनी तौर पे वो चलेंगे तो अपने ब्रदर जजेस को या सीनियर प्योनी जज या जस्टिस सरदार तारिक मसूद जैसे लोगों को जब मुशावरत में शामिल करेंगे तो वो उनका आईनी तरीक़ाकार होगा। फिर गिरोहबंदी से बालातर हो के या किसी एक फर्द की सियासत को आगे बढ़ाने के इल्जामात से बरीउल ज़िम्मा हो सकेंगे, लेकिन जब तक वो किसी फर्द की सियासत को आगे बढ़ाने के एजेंडे के इल्जामात से दूचार हैं, तो वो पार्लियामेंट के इस कानून को कैसे मानेंगे? क्या होगा? मैं पूछ रहा हूँ कि इसमें कोई पार्लियामेंट किरदार अदा करेगी? आप समझते हैं कि चीफ जस्टिस साहब जब इस मामले पे पीछे गए हैं,
وہ ان معاملات میں بھی پیچھے جائیں گے, ججز کے ساتھ بھی مل بیٹھیں گے, جس طرح زہیب زرداری صاحب نے کہا کہ اب اس کے پاس یہی آپشن ہے کہ اگر وہ جو اپنا وزیر اعظم کو کہہ رہے تھے تو اس نے تو اپنا اعتماد کا لے لیا ووٹ, تو کیا دیکھیے جس چیف طرح جسٹس سے عمومی طور پہ یہ کہا جا رہا تھا کہ آج کی ہیئرنگ میں جو ہے نااہل قرار دے دیں گے اور کس کس کو دیں گے, یعنی موضوع تو یہ بنا دیا گیا تھا, لیکن اگر حقیقتاً دیکھیں تو آج 2 جج بردر جج تو خاموش رہے اور تیسرے نے بھی جو ہے اپنے آپ کو روکا اور کسی طرح کا تبصرہ نہیں کیا اور نہ کوئی ٹائم فریم ایسا کیا کہ کب تک آپ مذاکرات کو حتمی شکل دیں گے یا کس دن آئیں گے. یہ وہی چیف جسٹس صاحب ہیں جو 1:30 بجے کہہ رہے تھے کہ 4 بجے مذاکرات کر کے آپ آ جائیے. تو یہ تو ایک تبدیلی کن فیکٹر کی وجہ سے ہے وہ آپ اور میں سمجھ سکتے ہیں, لیکن سیاسی طور پہ یہ چیز ہے کہ پارلیمنٹ اپنے حق کے لیے اور اپنی سپرمیسی کے لیے سر چونکہ کھڑی پارلیمنٹ ہو کی تو گئی میں ہے سمجھ گیا تو وہ تمام سپریمیسی ہو گئی, اداروں کے لیکن لیے اس وقت میسج ہے. جو سپریم کورٹ ہے وہ ڈیوائیڈڈ ہے. سپریم کورٹ بالکل ایک اس کا شیرازہ بکھرا ہوا ہے. جس طرح جج صاحبان نے ریمارکس دیے ہیں, جو ان لوگوں نے نوٹ لکھے ہیں, اپنا مندوخیل صاحب سے لے کر عطر من اللہ صاحب سے لے کر منیب اختر سے لے کر یہ سب جو چیزیں ہیں, یہ سارے جج صاحبان جو ہیں وہ بہت ہی ان لوگوں نے اپنی پریشانی, ان لوگوں نے اپنے تحفظات, اور اب تک جو ہے وہ جسٹس قاضی فائز صاحب کی بینچ کا فیصلہ, اس کے بارے میں جو صورتحال ہے, جو سپریم کورٹ اپنا پارلیمنٹ کا جو قانون ہے اپنا, اس کے بارے میں جو صورتحال ہے, یہ ساری صورتحالیں کہاں سے آگے بڑھیں گی؟ فیاض نائک صاحب ایک چیز آپ دیکھیے, مجھے اجازت پھر دیں آپ, کہ یہ اس ملک کے اندر پیچھے جو ہے آڈیو کیسٹس ریلیز ہو رہی تھی. یہ تک ہو رہا تھا کہ بندیال صاحب کی ساس صاحبہ خوش دامن جنہیں کہتے ہیں, ان تک کی بات چیت آ رہی تھی رافعہ طارق رحیم سے, جو کہ نان پارٹی الیکشن میں اسپیشل سیٹوں پہ سومرو کی جو ہے پارلیمنٹ میں رہ چکی ہیں اور جو کافی جو ہے تیز ترار شخصیت ہیں, اور جو اقتصادی اور بجلی کے معاملات میں بھی میں ذاتی طور پہ جانتا ہوں کہ وہ جو ہے تحریک استحقاق پیش کر کے اور دوبارہ ٹینڈر کرانے کی صلاحیت رکھتی ہیں خواجہ طارق رحیم صاحب کی اہلیہ. تو یہ جو چیزیں ہوئی ہیں ان کو آپ جو ہے بالکل ایسے نہیں کر سکتے کہ ورنہ تو عمومی طور پہ یہ تھا کہ سب سے پہلے وہ ایک جملہ کہہ دیں کہ میری ساس سسر تک کا ذکر ہو رہا ہے. تو لیکن آپ اگر غور کریں گے کہ ایسی بات نہیں ہوئی ہے. جسٹس منیب کا بھی جو ہے یہ ذکر کیا ہے کہ ان کا بھی واٹس ایپ بھیجتی رہی ہیں. وہ آخری بات جو ہے, کیونکہ پروگرام کا ٹائم بہت کم ہے, مذاکرات میں چھا امید آئے تھا کہ زہیب زرداری صاحب امید امید ہمیشہ پازیٹیو ہی رکھن کھپے. تجزیو چاہے ॻाल्हियुनि जे हवाले सां. ہاں خدشو نہ ॾिसो हाणे वरी बि जेकॾहिं का ॻाल्हि हूंदी त वरी थोरो घणो टाइमिंग ते कुझु थी सघंदो. पर हाणे मुंहिंजे ख़्याल में इमरान ख़ान जो जेको पाण 1 ॾींहुं अॻु में जेको हिकिड़ो इंटरव्यू आयो उन में इमरान ख़ान अक्टूबर ताईं बि राज़ी आहे, नवंबर ताईं बि राज़ी आहे, बसि हू का श्योरिटी चाहे थो या थी सघे थो को रिटन एग्रीमेंट चाहींदो हुजे. त इमरान ख़ान पाण बि हाणे काफ़ी हद ताईं इहो एग्री करे वरितो आहे. मुंहिंजे ख़्याल में रुॻो टाइम ऐं आसिफ ज़रदारी साहब केॾो क्लियर चयो आहे त सवाल ई पैदा नथो थिए त ड्यू टाइम खां पोइ इलेक्शन थियनि. न मतिलबु जेको ड्यू टाइम आहे न, पर उन ते बि इमरान ख़ान चाहींदो त का श्योरिटी मिले या को एग्रीमेंट थिए. ऐं ॿियो त PTI चाहींदी त उहो वापसि अचे पार्लियामेंट में, अपोजिशन लीडर हुननि जो थिए, ऐं जेको निगरान सेटअप आहे उहो बि PTI जी मुशावरत सां अचे. जेकॾहिं इन्हनि मामलनि ते इतफ़ाक़ थी वियो त मुंहिंजे ख़्याल में पोइ इहे अक्टूबर में इलेक्शन्स थींदियूं ऐं पोइ इहे समूरा धुरियूं जेके आहिनि उन ते मुतफ़िक़ थी वेंदियूं. मूंखे उमेद इहा आहे ऐं मां पॉज़िटिव ई उमेद रखां थो पियो. वही साहब, आप मज़ाकरात को किस तरह देखते हैं? मैं ये देखता हूँ जी मुज़ाकरात तो जो भी होते रहेंगे, लेकिन इलेक्शन जो है वो अपनी मुद्दत कौमी असम्बली की पूरी होने के बाद होगा. और जो एक तब्दीली मैंने आज नोट की है इस्लामाबाद हाई कोर्ट में तोशा खाने के केस को, जो ये इमरान खान गए थे और उनकी अहलिया, उन्होंने इसको वापस भेज दिया है कि आप जाइए, और नैब को कहा गया है कि आप जाकर कानून के मुताबिक इसकी इंक्वायरी कीजिए. और आज पेशावर हाई कोर्ट में भी एमएल जो हैं वली, उन्होंने दरख्वास्त दायर कर दी है कि इमरान खान और जनरल फैज़ ने जिस तरह से दहशत गर्दों को बगैर पार्लियामेंट की मंजूरी के आने की इजाज़त दी थी,
ان کے صوبے کے اندر دہشت گردی میں اضافہ ہو چکا ہے. اسی طرح دیگر کیسز میں پیش رفت شروع ہو چکی ہیں. تو جب بھی الیکشن ہوں گے، جب تک اور ساری سیاسی ڈیولپمنٹ جو ہیں وہ ہوں گی اور اس کے نتیجے میں انتخابات ہوں گے، اور میں یہ سمجھتا ہوں کہ اس کے علاوہ اور کوئی چیز اور مریم توقع نواز نہیں کا کی جا وہ سکتی. معاملہ کہ پلڑے بھاری برابر کرو، اس کا کیا ہوگا؟ وہ پلڑا اسی طرح بھاری کیا جا سکتا ہے جس طرح یہ ہے برابر کہ بھئی اگر ان کے خلاف کوئی توشہ خانہ کا کیس ہے تو ان کی اب ضمانتیں، آج بھی دیکھیے پرائم منسٹر نے کہا ہے کہ 8 منٹ میں 8 کیسز میں ضمانتیں ہو رہی ہیں. چلیں، تو اس طرح کی پلڑا میسیجنگ تو چل برابر رہی ہے. ہوگا یا نہیں ہوگا، اس پہ آنے والے پروگرام میں بات کریں گے. آپ کی بڑی مہربانی شاہین قریشی صاحب، ظاہر زہیب زرداری صاحب، تاں جی بڑی مہربانی. ناظرین، گفتگو تاں بدھی پروگرام جو وقت پورو تھے تو پنجے میزبان اساں جے بنی پینلسٹ کے اجازت سدائیں گا.